गोज में 3 रुपया बचा, दो और क्या ने बताई ना। इब 1 रुपया बचा, उसका शायर पूरा कोनी होया। इना कल वाली बात आज जरूर बताई जाएगी। 1 रुपया और बचा था। ले, तू तो के बात बताओ कि कोनी, मैं बताऊं रिश्तेदारों, काल हाथ को धो के आवे लगे मैं। तो आइए रेखा जी। Hello, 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 hello. इसका आवाज कम करिए, इसका। Hello, hello, hello. आहा, आहा। ओहो। अरे मका भागवान। बोलो, क्या कहो? आज न्यू बण ठण के कठे की तैयारी कर रखी है? तने बेरा नहीं, आज मैं कड़े जाऊं हूँ? आज मैं बालाजी महाराज के दरबार पे जाऊं, डाकी। रहण दे ने। के बात? उड़े चाल जाखोद में गोपी नारायण बाबा के। जाखोद? हाँ। एक बात तो है पिया जी। हाँ। वो धाम बहुत अच्छा है। एक बात तो है पिया जी, हाँ, हम बकेगी बोल, राजस्थान है यो। अच्छा। न्यू बोलने की, हाँ। इसका मुंह देखियो, अइयां के भोला सा छोरा है और तेरा मुंह कोई उधारा मांगे, तू दे देगा? एक नंबर का खागड़ की थुई बरगा मुंह, मुंह में कमी है। अच्छा, मेरी बात सुन ले। हाँ, सुना। आज तने एक बात बता दूं? हाँ। तने काल का अखबार पढ़्या था? काल का अखबार पढ़्या था रे, कौन से? कोनी पढ़्या। कोनी पढ़्या? ना। पढ़ के देखता। फिर तैं बता दे, तैं पढ़्या होगा। उसमें एक बहुत अच्छी खबर आ रही थी। बहुत अच्छी खबर आ रही थी। कौन सी खबर आ रही थी? उसमें खबर आ रही थी। हाँ। पूछेगा। कौन सी खबर है? उसमें इतनी अच्छी खबर आ रही थी कि जो सबसे ज्यादा झूठ बोलेगा। उनका जो सबसे ज्यादा झूठ बोलेगा। उसने हाँ। सरकार 1 करोड़ रुपये इनाम में देवेगी। हार्ट अटैक हो जाएगा, रहने दे। और स्याणा, वो झूठ तो मैं ही बोलूं। 1 करोड़? हाँ। चिंता ना करे, छोड़ूं कोनी, 100 झूठा मरा था जी, एक जाम्या था। मेरी बात सुन ले, वो इनाम तो मैं ही लेके मैं लूंगा। रहने दे, मैं लूंगी वो तो। फिर बोल झूठ। तो सुन ले मेरी बात कि मेरी दादी, तेरी दादी। मेरी दादी कोई चीज थी। चीज थी? बहुत ऐंडी चीज थी। संतरे की मीठी गोली। बहुत मीठी। अच्छा। और जब मेरी दादी, जब तेरी दादी घर तै बाहर निकलिया करती। क्यों? पानी लेने जाया करती। अच्छा, पानी लेने की। हाँ। तो इतनी अच्छी तो निक्कर थी मेरी दादी पे। निक्कर। और बहुत ही प्यारी टी शर्ट भी थी। फिर बड़ी खराब थी मोटाणी। के बात? और बूढ़ी लुगाई निक्कर पहरया करे। घणा ना बोले, मॉडर्न थी। अच्छा, मॉडल थी। हाँ। और जब गांव के बूढ़े देख्या करते मेरी दादी ने, जद बुआ आवेगी, लासी घालेगी। घणा ना बोले, पहले पूरी बात सुन ले। अच्छा, अच्छा, एक काम कर पहला। के? पहले 51 रुपये दे। क्या के? मैं तेरा सगा लागूं, थापा मारे बार बार में। देख, घणा ना बोले, देख, सभा का काम है, मीठा मीठा बोल। हाँ, बता। और मेरी दादी, हाँ। कोई ऐंडी चीज थी। चीज थी। और गांव के जब बूढ़े बुजुर्ग जाया करती मेरी दादी, तो हाँ। देख्या करते, रेखा आली दादी जाए। ओहो। और मेरी दादी के इतना बड़ा चौक, मेरी दादी के खाज की बीमारी। ओए, घणा ना बोले। ओ, अच्छा। मेरी दादी के हाँ। इतना बड़ा चौक, इतना बड़ा चौक कि जिसमें सारो संसार आया करतो। सारो संसार आया करतो। बस, रेल, मोटर, गाड़ी, जीप, ऊंट, बैल, सब कुछ। देखिए, कलकत्ता वो समुद्र बना रखे। इतना बड़ो चौक तो मेरी दादी न्यू कह, मेरी दादी को इतना बड़ो चौक हो, सारी दुनिया मांई ना बड़ जाया करती। बिल्कुल ना बड़ जाया। होली की तेरी झूठ हाँ, पूरी। मेरी होली। तेरी सुन ले भी फिर। तेरी क्या के? के था तेरे दादा के? मेरे दादा के। के था? इतनी बड़ी बड़ी मूछ थी। कितनी बड़ी बड़ी? तीजा का त्योहार ने छोरी गांठ मार की झूल्या करती। तेरे दादा का? हाँ। अच्छा। मेरा दादा घोड़ी रखा करता। तो? एक बार मेरा दादा तड़के तड़के घूमण फिरण जा था। अच्छा। एक झाड़ी के नीचे के लिकड़्या मेरा दादा। तेरा दादा? हाँ। ऊपर ने देखा मेरे दादे। के? मेरे दादे के मुंह में एक बेर पड़ गया। बेर पड़ गया। हाँ। हाँ। और मेरे दादे के मुंह में झाड़ी उगी। झाड़ी उगी? हाँ। तेरे दादा की? वा झाड़ी इतनी बधगी। कितनी बधगी? वो झाड़ी ने ऊपर ते छांगता रहा, वो झाड़ी को एक लट्ठ इतना बध गयो। कितना बध गयो? सबके काल पड़या करदो, हम भी मार की ठुर्रो मार लगे, उसमें मींह बरसा लिया करता। तेरा दादा इतना महान आदमी था। और वो लठ इतना बध गयो। कितना बध गयो? इतना बध गयो। कितना? इतना बध गयो। कितना? नीचे तो धरती मड़ जा और ऊपर आसमान मड़ जा। तेरे दादा का। हाँ। तो तेरा दादू लठ धरया कड़ा करता? तेरी दादी के चौक में धरया। तो मेरी बात सुन।